पूरा भोजपुरिया के दिल में बसाइले, पूरा भोजपुरिया के दिल में बसाइले। मुगा हवा जमाना लोग के खूब पड़ी आहिले। खेसारी जी के चेला हई नहीं हम डेराइले। मुगा हवा जमाना लोग के खूब पड़ी आहिले। तो नमस्ते प्रणाम। तो भाई कहीं जाए के नहीं के हई दुनु सारवा सके आज खाली तोहन का पेले के बा हमर पेलाई देखे बा कि हम पेला तनी ई दुनु सब पेल के टांग ले अपना जेसीबी बा बुझ गेलो। ई दुनु में गहिया जवान हुआ सब मौगा हवा जवान इनका पेला में पहुंच दूरबीन लगा गाड़ के होल नाप दे। तो दिल थाम के बैठल हो हम पूरा वीडियो देखल ठीक बा। आ भाई कमेंट जरूर करियो काहे जब कमेंट करलन तो हमार दिलवा हैंग हो जाएगा तो पेल अब पेल के मुंह आए में सारा सन के तू आराम से वीडियो देखल किंग अब पेल के टांग तानी टूं टूं को ठीक बा। ई दुनु साल के पेल के उठा के फेंक देम कर बंचे दिलो ठीक बा। तो होली के मौसम नहीं था गर्मी अलग होली अलग। तो होली के मौसम में तोरा बहन के चदिया पियो बस आ पी के वीडियो बना के यूट्यूब पर डाल बस। तो तोरा बहनिया का हम पेले नी तोर जीजा होई तो पेल के वीडियो तोर बहनिया बनावे तू हो डाल दो सब तोरी बहनी के चोदी होली तो पियो तो तोरा बहनी के बुरी में लान पेल के हुमच के मारो यूट्यूब डाल बस वीडियो तोरा माई के गाड़ी में हाथा कर लोने पेलो तोर बहन चोदी। चल आगे चोदम अभी देखल भाई के केन चोदम महफिल फाड़ देबे भारी दिन हो गले यार। तो ध्यान से देख लो भाई तू एकदम अखिया खोल कर देख लो ई कर बहन दे अश्लीलता खत्म करे ला सारा भाई करा बेटिया का चोदी खुद पियो तर से माई के बुर्च दी या तो बे पिल करा माई के वीडियो ना बनालो से बहन दी ई तो करा बहन गयो के नाम बदनाम कर देला से बिहार के ले जी से डुबा दी से करा बहन दी। अरे तोर पहुँच तो की मालूम बा बिहार में पहुँच बंद बरे भोसड़िया बा तो पियत कहाँ से बड़ा सरे अब पी के वीडियो में चल तारा माई के चोदी मारे माधर चोदौलो बहन चोदौलो हड़ी भोसड़िया वाला लोग लड़ाई भग दे बोलता है पेलम तारा माई के चोदी लो ठीक बा नू पेल के मुआए मुआम तार बन जो तोरा पियाओ कल पियो पियोला छोड़ाम तार जो पेल के मुआए में पियल छोड़ाए टांगा मत पेल के तारा माई के गांव काटी ठीक बा। स्कूलिया के पीछे तो स्कूलिया के पीछे बोला तरी का है गाड़ देवे का रे तोरा बहन के चोदी गाड़ देवे स्कूलिया के पीछे बोला तरी देवे साफ फाड़ दे मारम तार चोदी ईट के रोब बैठ के पहले गाड़ी में चुटकट हमारा आड़ी में पहले छान के भग फान के तरी बहन के जो तू बस बोलावा स्कूल के पीछे हम कहत नहीं है कि बोलावत है साला गाड़ू लागते रहल एकरा बहचे दे हमरा मालूम रहल काहे खातिर बोलावत था ठीक बाबा तनी 4 पॉइंट कौंडम ले कहत पेल के मुंह में तो फाड़ दम तार गाड़ पियरी माटी फेंकवा दम तोरा गाड़ पड़े पेल के ठीक बा। अगर भाई तोन के वीडियो अच्छा लागल बा तो कमेंट और लाइक और सब्सक्राइब जरूर करियो भाई कमेंट कर बोलो तो दिल हमारा खुश है ठीक बा। कमेंट लिंक जरूर करियो भाई अब फिर हम गाड़ मारब गाड़ इनके मारब छोड़ब ना इतना पेलम रोज पेलम जब ले वीडियो बनिया से यूट्यूब तब हम बनाए हम पेलम एकरा पहुँच दिए पेल के टांग एकरा माई के गाड़ काटी सन।